जय माता लक्ष्मी। भक्तों, जो भी व्यक्ति कार्तिक महीने में माता लक्ष्मी के मंत्र का स्मरण करता है, उसके ऊपर माता लक्ष्मी का आशीर्वाद सदैव बना रहता है। भक्तों, कार्तिक मास एक ऐसा पवित्र महीना है जब स्वयं मां लक्ष्मी पृथ्वी पर विचरण करती हैं और वो अपने भक्तों के घरों में सुख, शांति और समृद्धि के साथ निवास करती हैं। कहते हैं कि इस महीने में किया गया माता लक्ष्मी का मंत्र जाप 100 गुना अधिक फलदायी होता है। ये जाप न सिर्फ धन की वृद्धि करता है, बल्कि घर में शांति, प्रेम और सकारात्मक ऊर्जा भी भर देता है। तो आइए भक्तों, भक्ति भाव से अपने मन को एकाग्र करें, दीप जलाएं, मां लक्ष्मी का ध्यान करें और आरंभ करें कार्तिक मास का यह पावन लक्ष्मी मंत्र का जाप। लेकिन भक्तों, अगर आप सभी माता लक्ष्मी का आशीर्वाद आज ही प्राप्त करना चाहते हैं, तो माता लक्ष्मी जी के चरणों में अपने नाम की हाजिरी तुनरत लगावें। और जो भक्त चैनल पर नए हैं, वो हमारे चैनल सनातन ज्ञान को सब्सक्राइब करना ना भूलें। तो एक बार प्रेम से बोलिए, जय मां लक्ष्मी। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं
श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ
ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीमहालक्ष्म्यै नमः।